चाहीजे कियां कोनी माड़ू। ये मन को रिप्यो चाहे अन को पीसो चाहे, मन चाहीजे दो रोटी अर एक खटिया अर बी पर तकिया। जको मेरी आराम ऐश करे ही अर रील देखे ही, जको तू बड़े बीच के मांयने अर सिक्का है अर कर दी धूड़ दाणी। और ऊं जे मेरा फोन पर कणा फोन कर दियो तो खबरदार है, काट बेगी। अकी बड़े मत। के लाग री माई? अरे मैं तो देखूं कोई, तू जाए नी तो क्यों जाए कोनी का? जाऊं तो हो जासूं, मतलब तू बैठी ना 2 मिनट, तेरे कने बैठ लियो। ओ, मेरे कन के बतलाओ हो तो जातो क्यों मोड़ो करो? हाँ। ना जासूं मैं तो जा ही हो साए। मैं कणा की देखूं, चोखी रील देखे आराम, मौज तो तेरे है भाई, है ना? तो और के करूं, रील ही देखूं मैं तो, मौज ही है मेरे तो, के यार है। तो बन, ये तो काम कुम ही कोनी उठाऊं, तो बठी जाएंगे नी, बताएंगे नी क्यों? तो बन मैं क्या बताऊं, ये तो करे आपको बताऊं, मत जा, मैं क्या ना बताऊं? अरे मैं म्हारी बैठी हूँ, देख बोकरो यहाँ की, बता न करें जना बताणू पड़े। आपकी आराम काम करें, मेरे से बाहर सगड़ी मौज है, देखूं मेरो टाइम पास करूं और बैठी हूँ आराम करूं। और तू जा, देखो, क्यों मोड़ो करे अब? मौज हो रही है तने? हाँ। आपने के बतलावण ही, जा बाहर है। अच्छा, आवड़े जाणू तो पड़ी सी मन तो। हाँ, नहीं जाए, जाणू है जो की को नाम क्या आगन, क्यों मोड़ो करे, जा। पूरे घर के लिए है ये, खाली अपना ध्यान मत रखो, पूरे घर के लिए। खीरा है, बीटरूट है, नींबू है, पुदीना है, कच्ची हल्दी है और अदरक है। और ये है करीबन 2.5 से 3 लीटर पानी। कांच के बोतल में आपको डालना है, उसमें, उसके अलावा मत डालना। और इसको आपको 8 से 10 घंटे रखना है। आप इसको पिएंगे, आप खुद हेलो। हाँ। काई करो बड़े? बैठिया वाली। बड़े कणा फोन कर लियो, चाहे तो बैठा ही रहो, या काम धंधो कोनी के, सारे दिन बैठा ही बैठा। काम धंधा भाई मैं करूँ ही कोनी जना, बैठी ही रहूँ और क्या करूँ? कर ली मैं बींदनी। बीनणी कर ली तो थे बीनणी कोई ओडा बो ज्ञान का कोन करोगे? ये तो ओडा बाजती नौपति कोनी आवे, आपको मत ही कर ली, मैं तो मेरी बैठी रहूं, मन के चाहे है। अजी मत्ता मत्ता तो कर ली, पण मत्ता मत्ता करी जी मालका ही मत्ता मत्ता ही रखी, थान थोड़ी ना देसी बे, मत्ता मत्ता एकल्यान मत रे बादिया करो। ना भाई, ये मन तो चाहिए कि जना और क्यों कोन चाहे, मन तो दो रोटियां और एक खटिया और बी पर लग्या तकिया। ए चाहिए और ए मिल रही है भाई, बस। और क्यों कोन चाहिए? मिल जाए साई। हाँ। थारा भी तो चाहिए ना कत्ता, कणा 5 रुपया कोई ने देबा नी चाहिए, कणा कोई जुआरी वालो है जा, कणा कोई और ही है। जना बा तड़के बे एकली आंतरे ही कर देली दरहाल तो बे मत्ता मत्ता करबो चालू करें, जा दिन ही बाद में क्यों ही कोन देली, समझा करो ई बात ने थे। हाँ वाली, आ बात तो तेरी सही है। हाँ, बाद में बैठा मुंडा देखो ला आराम मुझको बन एक जगह अत्ती भी मत छोड़्या करो सागेड़ी भाई, एक जगह घुल मिलर लागेड़ी री भाई, चुगली चाला है इसकी भाई, एकली एकली कर ले सिर्फ फिर, थार कन क्यों कोन छोड़ी थे, बैठे बैठे मुंह देख सो आराम हूँ। बिना बढ़िया है थे बन ने नाके नाके तो काम कर लगाड़ी रखो। अरे काम टाइम पर ओडाया करो, लेन देन थारा हाथ में रख्या करो, जो 5 रुपया करने रह नहीं दुआ त्या हो जाओ ला तड़के। बड़ी आ बात तो तू खज की एकदम सही है तेरी, यही कर। हाँ। सही बात है। ये फंस गया सीएम। मैं कईयां देखी, जो पहली पहली तो वा भगवान ज्यादा सिर पर चढ़ा ली, बाद में दुआती हुई बैठी रही, जा थारी बा हालत जा ली। सही बात है भाई। यही नहीं, अभी और अब तो तेरी सही बात है भाई, तू अब तो सोळा आना ही कहे। अब करसूं कोई कोशिश, बाने ये जगह तो कोनी बैठवा दूं, इयां तो असी सोरी तो। सही बात है। एक ने आगे ने एक ने गेला ने इयां लगाईड़ी रख्या करो। हाँ, लगाणी पड़सी। नहीं बाली, बा एक तो करबो करे काम अर एक सारा दिन फोन देखबो करे जको। अब तू खंजिया, अब तू कह दियो जणा मौको सागेड़ो है बांको। बट हाँ। हाँ। अच्छा चलो, ठीक है ना। हो, ठीक है। अब देख ध्यान राखसूं, ठीक। ओह नो! बड़ी बात तो याली में दम है, बात तो सही कहे है। आ कोई आपां ने लड़ाणो थोड़ी चावे है। बात तो सही कहे, आपां ने सो के चाहिए आज यो वास्ते के मां 5 रुपया चाहिए, कोई मांगणी कोनी पड़े, कानी कोनी देखणी पड़े। अब तो कोई तो आंके बीच में जफाड़ गा देणो पड़सी आपां ने। सही बात है, तो नहीं आपणी कठे चले, आपां ने तो बूझे ही कोनी खियावणी। अर कोई ज्ञान गिणती कोनी करे, अर मांगणो पड़े 5 रुपया की खातर। बात बड़ी सही कहा। ये फंस गया सीएम। अब तो कोई स्कीम घाली श्याम, इयां कोनी माने। भाई सरिता रोटी राटी पोर सोयगी। नहीं तो। हाँ, काई यारी। ये भाई रोटी राटी पोर बेजा जल्दी काम सिलटायो तू तो। होय, पोदी रोटी इतनी बेगी पुई जाई, जाणी मैं तो आगे नी बैठी जको पोदी, थारा आगे आगे तो आई हूँ त्योहार में पुई जाई। तू हाल रोटी कोन पोई? तू हाल रोटी कोन पोई, इयां खेरी जे जाणू मैं दंगे की आगन बैठी हूँ, हाल रोटी कोन पोई। ये मैं ढांडा सांसरालो सलटार, तू आगन आया बाद में मैं कत्ती टाबरां की ड्रेसां धोई आई, नहाई आई, कत्तो काम करी आई। तो जणा केवे। रोळा मत करो, रोळो करबा में कोई फायदो कोनी। बीनणे दोन्यू है ना जको शांति हूँ रो, तन काम है ना जको मोडा स्यूं मैं करूँ कोनी ही, मेरी बैठी बैठी आराम हूँ रील देखूँ ही। देख ही और शांति हूँ बैठी। अब थे तो या थोम थी रोळो तेवर दियो। अब रोळो करबा में, लड़ाई करबा में कोई फायदो कोनी। मैं बीच में घुसूं कोनी। अब दे मन दे घुसणो पड़सी थानोड़ा स्यूं काम में। जको थे भी हम ओडा हो ना, या छोटक्या बीनण तो एक हिसाब ओडास्यूं, बडोड़ा बीनण ने एक हिसाब ओडास्यूं, थारे जियां हिसाब को काम है ने, जी हिसाब को काम ओडास्यूं। अब दे मेरा पगां में हो रहा दर्द, आ जाओ थे, दे उन्ना जो, मैं बैठूं। अच्छा ना आओ, पूरा आओ। हाँ, गाल। अब एक काम कर बीनण, तू है ने जको रोटी पका। मैं एकली क्या बोली, मैं बराबर काम करा रही हूँ गेलन। ये तो एकली का मायने कोई पांच चार का ही सीखे रोटी पकाणा है, रोटी तो एक में कोई करे है। अरे ओ बीनण ने बडोड़ो जको आंथणा की पोलेसी। और हाँ। छोटके बीनण ने जको दिनगे की पोलियो। हाँ, जणा ठीक है, मैं हाँ, टिप्पण भी दिनगे थे बणा दीजियो जणा। दे बात तो मैं देख सोचूं, मैं हिसाबदारो देखसूं, कोई घटे कोई काम है जको मन्ने कोई करनो ही पड़सी। ऐसी बात है के कसू कोई नहीं, कोई करनो ही पड़सी। थे थारा हिसाब हूँ ने तरीके सूं काम ओडास्यूं, और मूं ओडाऊं ने जियां जियां करया जाओ थे। जियां ओडाऊं, जियां जियां करया जाओ, तू तो लहर को कोई रियो कोई है ने, वो कर ले। और तू है ने, जको जा, रोटी पो दा आपणे। हाँ, मैं रोटी तो पो ल्यूं, कोई दिक्कत कोनी, पण बाद में मैं आगे नती रोटी पोऊं जणा मैं भी गेलान काम कोन करूँला। हाँ। अरे अत्ती देर तो मैंने गेलान करा लियो और अब खे एकली रोटी पो लो, कोई तरीको थोड़ी वे। ये एकली आंथणा आप पो लेसी। हाँ, ओ बीनण पो लेसी आंथणा। हाँ, तो ठीक है, मैं आंथणा हाथ ही को लगाऊंला फिर। हाँ, मत लगाजे। तू और सोच, मैं देखसूं दुकान तेरो कंस्यूम कौन सो काम करनो है, और तेरो कौन सो करनो है। अब तो तू रियो कोई ढांडा को है, कोई छाली बुकरा वो करया, और तू जा, उठ जा। हाँ, ठीक है। छाया बाहर नहीं जो, मैं तो बाड़िया छूं। चल तो गेल को करा ले, बाद में आगन और करो। ठीक हो जाऊं, गेल दान दे, जुआ दीजियो मैंने देखा रोटी तो पो ल्यूं, आज तो करा लियो गेल को। अब करवा लीजियो मेरे को रोटी पोस्यूं मेरी खाती खाती तो आगलो सलटास्यूं। अरे बस आराम करस्यूं। अरे बा बीमार हुआ ने, जंदाड़े देखस्यूं देखाणी कुण करे। जंदाड़े मेरे कन बड़ी स्याणी स्याणी है जैसी सासू बांट वाली। मेरे की है, मेरे तो मौज हुई है सागेड़ी। सज्जा फूट्यो चूड़लो और हलवा उगा हाथ। बा हुई है आपने तो आराम। सज्जा सज्जा ही काम होगो, खेबा की जरूरी कोनी पड़ी। नहीं, पहली गेलान रीजो, बस आगन रीजो। हाडकियां टूट जाता रीजता रीजता। अब मौज की आराम, एक पो रोटी मेल मेरी है, सोचूं आराम। कोई खाणी उसी को खा ले, ना खाणी उसी को भूखो बैठो रहसी अपन के। मड़ी आपां देवा पड़ोसन बात तो सही कही, बहुत तकड़ी कही। ए तो आपां स्कीम घाल दो आज की पल्ली जचा ली आपकी। आपां तो खणी कोनी पड़ियो। ओ काम तो बहुत शांत रह्यो। और आ पड़ोसन ने बापड़ी मेरे लिए बहुत सही है। आ मन सदा ही राज की दे, पण मैं तो माननी कोनी की कणा। और अब बस देख ले माननी पड़सी की कणा भी का कने गई ना, कोई चीज की खातर आनटी ने, कोई बात की खातर और मन घणी बरका है। पण मैं तो देखो लड़ाई करा बंद करे, आपां कोनी करा। और अब बस देखे दोनी मतई होगी जा मतई आपां बीच में घुसका। बहुत बढ़िया काम होगो, जोरदार होगो। अब बस घुसणो ही पड़सी, देख तो सरू, अब मालका हाथ ही हाथ आ जासी। अरे अने जचायेड़ी काम है, न्यारी न्यारी लगायेड़ी राखसूं, बिन बीके साबुन लगा दूं, बिन बीके साबुन लगा दूं, और आपां कोई नर तो कोई छोटो मोटो कोई काम कर लिया, हाँ, थोड़ो घणो, और अन लगा दिया, हाँ, अरे बे भी हाथ में रह जाए। ओ काम सांतरो कर दियो भाई, ओ बढ़िया कर दियो, आ बापड़ी पड़ोसन पड़ोसन ही है। चोखी है, छोरी बहुत चोखी है, बढ़िया है। आपणे ने तो। कुछ दिन बाद। भाई, मैं दो तीन बार देख गई हूँ घूम घूम र, अर मेरे छाला छाला ने पाणी पाणी पाणू है, अर हाल तक रसोई खोली कोनी है। मैं नजको काई ना जेने रोटी कोनी पाऊला, मैं ढांडा सासर को सो काम कर आई हूँ, अर मैं बार बो छाला ने बाड़, अर मैं बाद में रोटी खाऊंला। मन कोनी बेरो भूख लगे है, मन अत्ती सूख ली। हाँ। मैं देखूं दिखाणी भाई, दिखाणी पोई ही कोनी पोई, दिखाणी बेरो पाड़ूं, आगन जाऊं। दो तीन बार देख ली मैं तो। ए बाली, रोटी आले टेम तू सोई के यहाँ तो? रोटी तो मर्दड़ी पोणी पड़सी। भाई, थारे रोटी पोबा की लाग री है। हाँ। मेरे तो रोटी खाबा की हिम्मत कोनी, मैं तो कल ही कोनी खायो। मेरे तो पेट दुखा तो बुरो। बहुत बुरी हालत हो रही। खांसी हो रहा। तो बाली, यहाँ क्या है? तो रोटी तो पो लेती। मन तो सांस कोनी आ रही। मेरे तो कोनी पोई भाई रोटी। वो तो भारी को। अब भाभी रोटी क्यों? अरे, तो रोटी भाभी तो खाए, मैं कईं पाऊँ, मेरो तो लरे को काम है। और आका मेरो पेट दुखा है, तो रोटी तो मन पानी पड़सी, वो तो घंटाल कर को। पर कोई बात कोनी, आज पो देस्यां, के बिगड़ा है भाई, पोई शाम रोटी तो पोनी पड़सी। अगले दिन। भाई। हाँ? बा गावड़ती कियां बोले, कोई बाछड़ती खुल गई, काई बात है? बा मन मायने सागेड़ी बोलती सी सुनी, के ही हो? ये आई तो मैं सोचा ही बा छालट्यान तो मैं घाल्या ही। हैं? और गावड़त्यान बापड़्यान फूस तो घालेड़ो हाथ कोनी। और बा फिरती भी मन कोई कठन दिखी कोनी, न आगन दिखा, मैं बिन देखूं दिखाणी कठे है। फूस ही कोनी घालेड़ो, आन जा बोलन के अगर ढूंढूं मैं बिन। हाँ, तो ढूंढ लियो, ढूंढबा में फायदो है, बाकी इस मेरा बुलाऊं तो चाहे फूस घालेड़ी बोलो और चाहे भूखी बोलो, मैं तो मेरा मायला काम का लाग रही ना, मुको देख लिया काई को। हाँ, तू तो तेरा मायला का लाग रही, मायलो कर ला साय, पर मैं ढूंढ छू भाई बिन। तू तो मायलो करसी, कोनी देखे साय। देखा नी कानी कोई माय है के कठे गई। ओ, ला, आ तो अठे सुती है, चादर ओढ़े, ये बाली सोई गई यहाँ। सर तो ढांडा ने फूस घाले ना पड़े है। ये भाई, होले बोलो, होले, अरे, बन क्या मेरे तो बारना शीशी होगी आज तो। सूगलो दुखे सिरिया, बोलबा की हिम्मत कोनी इसी ना तो कोई। ये तो बाली छालत्यां तो मंगा लिया ही, पण बा गावड़ती अल्डा में बापड़ी। भाई थाने मेरा अन्ना शिष्य जी आज के दिन मेरे उधर उठे ही कोनी जा, ओ जो दिन ऊंचो चढ़ा ने जो ही मेरे यहाँ बटेड़ सा उठे सा सूगला। ओ जे कोई दिन या ढलबा लागसी, एक जना कोई आराम से आसी भी बात को तो भाई थन बेरो है, बेरो कोनी के मेरा हरकना ही हुआ तो। अरे मुर्रे तेरी हमारी पूरा दिन ही रसी है। अब काई बेरो बड़ा उतर भी जाए, कोनी अब किटा एक मिया कनपटो बछा बछ करे सो सूगलो मेरो तो। चोखो, तेरी मदे हूँ, ओ तो आछो घंटाल गदियो। अब बात तो आगलन छोड़ के गदन कोन जाऊँ। अर इका दुख है, जहाँ बागल कन छोड़ रागन कोनी आवे। अर ओ तो मन तो रोजीना मेरे तो पांती आ जाए। कणा यालो आ जाए, कणा यालो आ जाए। आ तो ठाडी परेशानी हो गई। अब के करां? वो तो पूरे दिन तंग होणो पड़सी अब। अब के करां भाई रे, ऐस सरो घाल दियो कोई। अब तो भाई, आंका तो कणा कोई सिको जा, कणा कोई सिको जा, बियालो जा, जा तो बियाली तकलीफ हो जा, जना बियाला का काम करनू पड़े। अर बियालो जा, जा बियालो काम करनू पड़े। अर पल्ली मड़ी ए दोनों जनी किया टकल करे ही, आपां तो आपणी चौकी बल्ली बैठी बैठी रील देखी। अर ओ तो सुसरी को बेरो ही कोनी भाई, आ पड़ोसन बंदोकरी है कि आपने कोई उलझाट काट दियो, कि कोई समझ में कोनी आ रही बात तो। प्यारी समझ न्यू तो पिसा मांग काम काट लेती ने, तो वो चोखो बैठी बैठी आराम हो रील तो देखे ही, आपां तो ई उलझाट में पजगा, पजा दिया तो आ पड़ोसन तो कोनी, बल्लाड़ो काम कर दियो तो गलत कर दियो काम ने। पण करां काई भाई, वो तो सिस्टम हो चुको को लागे, मन तो विचार। आपां बीच में अड़छा माने तो। तो ही चोखो रे, आपणी बैठी बैठी रील देखबो खना, अर ए आपकी करबो खने, ओ तो काम बोल चोखो। आपणो तो भाई रे कोनी पेस चाहे, कोनी पार पड़े। गोली की लागे ही पाड़ोसण के, आपां तो बीच में घुसबाळो काम गलत कर दियो काम। चोखा 2 रुपया मांगा हा, जा मिला हा, अर बटिया दो रोट खाया आपणा, गलत कर दियो काम। आपणो तो कोनी पेस चाहे। आ तो दर खबर कर दियो काम ने, बिगाड़ दियो। मैं पड़ी बीच के मां, पड़ी बीच के मां, को फूं फा, फूं फा करनू पड़े। कोतीक नहीं बटी आराम हूं, जीव ने कोतीक कर लियो ग्यार। क्या करां सा, ई पाड़ोसण के चक्कर में आखिर। सरकावे मेरी रील, देखे आराम हूं। ए फूं फा रे कोतीक तो कोनी करना पड़ता है, अब 17 काम करना पड़े। क्या करां सा, दफा लिया भाई। आ तो पाड़ोसण तो गेला घालती दिया, क्यां की पाड़ोसण है। अगले दिन। आ कोर पुरानी डिजाइन की होगी। ये वाली के करो थे, बैठी हो के? ल्यो कुर्सी। अरे बारा ये, मैं तो नीचे बैठ जाऊं कोनी कुर्सी में तो। कड़ बार बार करे लगी है भाई ये। क्यों, काई हुयो यहाँ? ये भाई वो भारो झाड़ो करियो और वो पोठा बगाया और मैं तो गाड़ी हांकती है की। ये थे दोन्यू राओ बीच के माया वो दे मेरे कने ठेसी बैठो। था दोन्या को। अले मैं तो बैठ गई, काई खा। ये मैं था दोन्या का आगे विनती करूं, मैं थारा दोन्या को राजीपो करा दूं। राजीपो? मारो क्यां को राजीपो? मैं तो सागड़ी राजीपा में हां, राजी बाजी हां। ना भाई, थे राजी हो जाओ। हाँ, अब राजी हो जाओ थे, इतने दिना तो लड़ेड़ी है। मैं तो भाई सागड़ी राजी हां, तो मारो के राजीपो कराओ हो? राजियां को कोई लड़ेड़ो है, बीको कराओ राजीपो तो। ये भाई राजीपो के कोनी, थे दोन्यू लड़ेड़ी जणा मने आगे निकलनू पड़ो और लहरा निकलनू पड़ो, जको मैं गाड़ी दाप की, जको अब थे थारो पल्ली करे ही ने, जिए थे थारो संभाल ले भाई ये। अल्यो भाई, अत्ता बेगा ई दाबका? या भाई, अत्ती बेगी दाबकी। तो थान तो बीच में आणो ने माल काई लेणी ही, थे चावा ने भाई, मैं ओडाऊं बियां बियां माली भुआ काम करे, मेरा इशारा पर चाले ना, अत्ता बेगा ई तो के दाबका? ये भाई, मैं तो को बीच में हूँ, अन को आगे ना हूँ, अन को पीछे ना हूँ। मैं तो मेरी हूँ के जिया बैठे छी भाई, ये थे संभाल लियो, मैं हाथ जोड़ लिया। तो भाई थारे ही मन में ही और मैं तो राजीपा ही, अब थारी इच्छा ही भाई, मैं बीनण्या के बीच में मैं आऊं, माल काई मैं राखूं, रुपया पैसा मैं राखूं, जब मैं तो भाई थाने राखबा के लिए सौंप दियो, फिर मैं के करां? ये भाई, मन तो देख कोई माल काई चाहे, अन को रुपया पीसो चाहे, मैं तो थारे कनो मांग री ले लेसूं। एक बार कोनी, चार बार मांग लेसूं, जे थे भूल जेसो तो एक बार वो मांग ले लेऊं। मेरा तो भाई ये ओ खोरसो कोनी हुआ, मैं तो दरी नाराज कोनी थारो, मैं तो दाबकी खोरसो। नहीं, नहीं, थाने चाहिए, थे ही करा ना, मैं सजा सजा काम होगो, और अब तो को जोर को काम होगो, और मैं मेरे जस्सी बियां करवास्यूं, इन ओ काम ओडास्यूं, बिन को ओ काम ओडास्यूं, थे ही करा हा। तू कठे सुणी है? मैं आ कोनी सुणी। हाँ। सुणी तो मैं दूसरी ही, पण थारे मन में तो ही ने। दूसरी काई सुणी है तू? दूसरी मैं सुणी, आ देखो, सुणो थे मैं काई सुणी। मैं फूस घालूं, इका मायने थोड़ी सी बकरियां नी मेल दे। मायने रेड़ा के। मेल दे। नी, मैं तो मेरी बैठी रहूं, मन के चाहे है। अजी मत्ता मत्ता तो कर ली, पण मत्ता मत्ता करी जी माल काई मत्ता मत्ता ही राखी, थान थोड़ी ना देसी बे, मत्ता मत्ता एकल्यान मत रेबा दिया करो। यार साई, हाँ। थारा भी तो भाई ना कत्ता, कणा 5 रुपया कोई देबा नी चाहिए, कणा कोई जुआरी वालो है, जा कणा कोई और ही है, जणा बे तड़के बे एकली आंतरे ही कर देली दर हाल तो बे मत्ता मत्ता करबो चालू करें, जा दिन ही बाद में क्यों ही कोन देली, समझा करो ई बात ने थे। हाँ बाली, आ बात तो तेरी सही है। हाँ, बाद में बैठा मुंडा देखोला आराम हूँ, वो बन एक जगह अत्ती भी मत छोड़्या करो सागे। आ सुणी मैं। ये भाई, ये मेरो तो दर राम ही निकल गो। बी रंडारू पाड़ोसण के चक्करां में आयगी, अर बी आय अर काम ने घोल मथोल कर दियो, और मैं तो अब गाड़ी हांकती होती। इनने ये थे थारो दोन्यू, इनने जियां को जियां संभाल लियो, मैं तो थाने दरी कोनी कहूं। मैं तो मेरी चोखी तो देखे ही रील, और चोखी बैठी ही, और चोखो उछाल बाटे की खाली, मैं ही खाली मेरी खोटी भाई, ये थारो कोई और नहीं। बा रंडारू कठाऊं बड़ी, मैं तो देखे कोई सही बात है। ऐसे चोखो भाई 5 रुपया मांगणा कोनी पड़े, हाथ में रसी और लेस्यूं, और बाउल जांट घाल दियो और घाल दियो। अब तो कोनी आऊं चक्कर में बिका। थे संभालो बेटा। नहीं, नहीं, समझ गा ने, मैं तो थाने समझाबा की खातर ही ये चीजां कराई, अब सागेड़ी समझ में आयगी ना थारे? गाढ़ी समझ में आयगी। अब मेरो ओ खोरसो कोनी हो, मैं तो मेरी चोखी रील देखस्यूं और चोखी दो रोटी खास्यूं और चोखी कुटिया और दो रोटी बिन कुटिया बिन तकिया, भाई फायदा है भाई ये मेरो तो। ले चार जणा वो काम कर लिया, जा। कर ले भाई ये, मेरे तो एक महीना ही हालत कोनी बापड़ा। ये भाई ये। कुछ दिन बाद। हेलो। हेलो। ये और तू ही कर दियो का, बाळ दियो का फोन है? हाँ, मैं ही कर दियो, कियां काई होयो? काई होया करे है? तेरी चक्करां के मांयने दो महीना मेरी तो हालत खराब कर दी तू, सगळा दर्द होगो मेरे तो। हालत खराब क्यों होगी बाळ्यो? बुआ कनूं कराया करो काम। बुआ कनूं करावा ही अत्ता दिना तो, और अब तू चक्करिया छोड़ दियो काम ने, जको कर दी धूल दाणी सगळी। मने क्या चाहिए? मने क्यूं ही कोनी चाहिए? क्यों ही कियां कोनी चाहिए थाने? सक्यो ही चाहिए, रुपयो पईसो ही चाहिए है, और भी चाहिए है, चाहिए कियां कोनी माड़ू? ये मने को रुपयो चाहिए, अन को पीसो चाहिए, मने चाहिए दो रोटी और एक खटिया और बी पर तकिया। जको मेरी आराम ऐश करे ही और रील देखे ही। जको तू बड़े बीच के मांयने और सिक्का है और कर दी धूल दाणी। और ऊंजे मेरा फोन पर कणा फोन कर दियो तो खबरदार है, काट बेगी। अकी बड़े मैं तो सही कियो हो, इके मायने काई नुकसान हो, चोखो दो रुपया रे थारे कन्ने, रुपया तो होना जरूरी है बूढ़ी लुगाई के कन्ने। ये मने को रुपया चाहिए, न को पीसा चाहिए, मेरी पहली मांगा इन्हें जा मांग कर ले, काट तू आगे ने। चाहिए रुपया, कर दियो खबड़ कत्ता सगळो, चालेगा ना कर। बड़गी का काट दियो का। और उठे और शिक्षा देऊ ही, दो महीना का मांयने दशा तो बिगाड़ दी। जकी का मां चोखी बैठी बैठी आराम हूं देख कई रील और मजाक रही। मने के चाहिए बुढ़लती ने, बुढ़ापा का मांयने। मेरी तो इच्छा है जी की मर चुकी। मने तो दो तो चाहिए रोटी, और एक चाहिए खटिया, और बी पर तकिया, और एक चाहिए जब फोन, जको चोखी आराम हूं मेरी रील देख कई टेम पास करे। मने क्यूं कोनी चाहिए, मेरी इच्छा है मर चुकी है। ना, हाल तो न समझ में आई तो हाल तो और साय माल काई राख लियो, मारे तो कोई दिक्कत कोनी। रे, कोई सुणतो गिणतो ने, जको दूसरा का चक्करां में आए, अरे बुआ हूं पंगो मत लीजियो ना। मैं लेर देख लियो जको रानी हो गई मेरी दशा हो जानी। मैं क्या कहूं तन सोच लीजियो ई बात ने, बुढ़लते ते खास तौर सोच लियो। दशा बुढ़ापा में हो जाएगी।